जांजगीर चांपा जिला के नगर पंचायत राहौद म नगर स्तरीय भोजली महोत्सव के दिन उत्साहपूर्वक बाजा गाजा अउ कर्मा नाचा के संग छत्तीसगढ़ के संस्कृति ल निखारत हुए भोजली महोत्सव होइस, जेमा नगर पंचायत राहौद के जम्मो वार्ड के लोगन भोजली प्रतियोगिता म हिस्सा लिहिन। मीत मितान के तिहार भोजली तिहार ह नंदात जात हे, तेला लोगन ल मनाए बर प्रोत्साहित करे गइस। उहें, सब्बो वार्ड के भोजली ल इकट्ठा करके इनाम घलो दिए गइस। आज हमारे नगर में भोजली महोत्सव का आयोजन किया गया था। इसकी तैयारी नागपंचमी के एक दिन पहले से चालू हो गई है। नागपंचमी के एक दिन पहले सभी वार्डों में गेहूं का वितरण किया गया था और उससे भोजली बोने के लिए। और आज जो भोजली महोत्सव था, उसमें सभी वार्ड के लोग बाजा गाजा के साथ अपने भोजली को लेकर आए हैं हमारे गांव का जो देव तालाब है वहाँ पर। और फर्स्ट, सेकंड, थर्ड पुरस्कार पार्षदों के द्वारा दिया गया है वहाँ पर लोगों को। जेमा हमर छत्तीसगढ़ शासन के मुख्यमंत्री, ओकर जो पहल है कि छत्तीसगढ़ के परंपरा ला आगे बढ़ाना है, वही पहल म हमन पहली क्रम म भोजली त्योहार के आयोजन रखेन, जेला नगर के सबे गणमान्य नागरिक मन, दीदी मन, बहिनी मन सब बढ़ चढ़ के हिस्सा लिस हे और एला सफल करिस हे। एकर बर मैं पूरा नगर पंचायत परिवार, नगर के समस्त क्षेत्रवासी और हमर गांव के बुजुर्ग, महिला, जतका झिन हमर संगवारी मन हे, तेमन ला मैं बधाई देत हंव।